जय भवानी, जय सेवालाल, संत रामराव महाराज। तम देखरे छो नगारा भवन यूट्यूब चैनल, जाधव राजू, राजाराम तांडा, मंडल कामठी, तालुका नारायणखेड़, जिल्हा संगारेड्डी, गायक कवि राजू राजाराम तांडा, मंडल कामठी, तालुका नारायणखेड़, जिल्हा संगारेड्डी। 15 तारीख, 11वा महीना, 2025, चिंतामणि तांडा, श्री संत सेवालाल महाराज मंदिर कार्यक्रम। हा, येन कच, जागा जागाची महिमा, संत उतरले रामा। जू आपणे नंगरीर माई डाये साणे, नानक्या मोठे, नायक कारभारी, बाई बापड़ी, हर तांडेर माई हमार कन भी रात खूब जागरण हुयोगो छ। आपणे तांडेम भी हनु वर्षेर वरस आपण हनु जर आपण आई भायार जगदंबा याडीरो भोग भंडारो जर करते जाया, आपणे नंगरीरो काळ संकट दूर टळाय। हनु वर्षेन वरस मनाणो केताणी आचे आचे आपणे विद्वान मनक्या आमेले छ केताणी आपणेन एक 10 मिनिट भजनेर टाइम मळो केताणी आपण जगदंबा सेवालाल महाराजेर एक दी शब्द सुनामा। जगदंबे भवानी माता की जय। जय जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। हरी लाल महाराज की जय। सते सामका माता की जय। जन्म देता माता पिता की जय। आओ, वासुदेव सुतं देवकंस चाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज बिन स्वर्गपरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। सेवालाल महाराज की जय। गुरुवर बाबू सिंह महाराज की जय। आओ, सगुणा याडिये वजाऊन गारा थाळिया। वाह भाई वाह। ओ सेवाळिये वजाऊन गारा थाळिया। सणावळिये वजाऊन गारा थाळिया। समाजेर माई अवतार लिदी केताणी। हा। आपणो सूर्या सरको जोत संत सेवालाल महाराजेन अवतार दिनी। दिनी। वोरो रंग लेताणी आपणे समाजेर माई संत रामराव महाराजेन आपणे समाजेर माई खोळा खोळा मेते जन आपणे जागृत किदी, जागृत। किदी। तो संत सेवालाल महाराजेन आपण ध्यान करा। कसे सारू? धर्मेरो समाळ करे वासरे, जलमेन आजो सेवादास रे। वा भाई वा, भाई वा। धर्मेरो समाळ करे वासरे, जलमेन आजो सेवादास रे। धर्मेरो समाळ करे वासरे, जलमेन आजो सेवादास रे। आहो, धर्मेरो समाळ करे वासरे, जलमेन आजो सेवालाल, असे तार सरको संत मळनी। धर्मेरो समाळ करे वासरे, जलमेन आजो सेवालाल रे। धर्मेरो समाळ करे वासरे, जलमेन आजो सेवालाल रे। आओ, री कोनी न्याय न री कोनी नीती। सत्य धर्मेरी बापू वेरी फजिती। बोल भाई। गौधने प मोटो विकास रे। जलमेन आजो सेवालाल रे। धर्मेरो समाळ करे वासरे। जलमेन आजो सेवालाल रे। आहो, री कोनी न्याय न री कोनी नीती, सत्य धर्मेती फजिती वेरीच बापू। हा। तारे गौधने पर मोटो विकास आगोच, विकासच। आयो। री कोनी न्याय न री कोनी नीती। सत्य धर्मेरी बापू वेरी फजिती। बोल, बोल। तारे समाजवादे करुवार रे। जलमेन आजो सेवालाल रे। धर्मेरो समाळ करे वासरे। जलमेन आजो सेवालाल रे। आओ, वेचरेच गोरमाटी कसाबेन ढोर। लोईर चालरो सेवा भाया बूर। बोल, बोल, बोल। गौधने प मोटो विकास रे। जलमेन आजो सेवालाल रे। धर्मेरो समाळ करे वासरे। जलमेन आजो सेवालाल रे। आहो! आपणे समाजे सारू एक रेड्डी लोक कोनी काटरो साटा। हाव। एक कुणब्या कोनी काटरो। आपणे गोरमाटी समाज साटा कसेन काटरेच? साटा काट्या लागे, होटो आताणी गौधन कसाईन वेचे लागे। हाव। ई घणो मोटो पाप छ। ए वेचरेच गोरमाटी कसाबेन ढोर। लोईर चालरो सेवा भाया बूर। बोल, बोल। गौधने प मोटो विकास रे। जलमेन आजो सेवालाल रे। धर्मेरो समाळ करे वासरे। जलमेन आजो सेवालाल रे। आओ, तू कसाबेन गौधन वेचेर छेचा। वो गौधनेरो पाप आपणेन लार वंशमेन लागरोच। हा। साटा काट्यारो होटो आताणी लाखेन लाय तो 50न देनाक रे। हा। कोनी, ऊच आपणेन मोटो पाप छ। जो सेवालाल महाराज यासो सरसी खोळारे सागरेर माई जे टाइमेर ऊपर हा। थाळी कोनी वेती, झांझ कोनी वेतो, जना आपणे गोरमाटी समाजेन एक नायक केताणी आपणेन सेवालाल महाराज जलमेन आयो, जलमेन ज आय। तोन नायकी मळी कनाती रे, ए भाया आयो जनाती रे। वा भाई वा। वाजा वाजो कनाती रे। आयो जनाती रे। तू नायक बणो कनाती रे। भाया आयो जनाती रे। पाणी, बाटल पाणी लावर छे आपण। हा, देखो, नायकी आई कनाती रे, सेवा भाया आयो जनाती, ओर बात भी बदल गीती धाटी, नायका केन लागे ते कोरी कोर। उपरेती पाणी घाले, नायकाज के, नायक के कोनी। वचजी बदलगी, वसंतराव आयन पूरो नायक के। वसंतराव नायक आय जनाती नायक। वरंग सेवा भाया आय जनाती नायक। न पण वचजी आपण बिगड़ गया नी। जनाती जको वसंतराव नायक आय जनाती आपण नजी पूरो नायकी पर लान फेको। एक एक मूर्ति एक एक कीर्ति करन डगर गेस। हनु केताणी हमार चंद्र महाराज गुड़ीरो पुजारी 50 रुपया दस। हाँ, एक एक चरित्र करन डगर गेस पण कोई विचारे कोनी, आचारे कोनी, कोई समझम लीधो कोनी। वसंतराव नायक आय जनाती नायकी आपणे नाही। ओरांग महाराज लाय जनाती व्यक्ति वो बीच में छोड़ दिने। अजी भी नायका पर जाय सिरिक दखारे छाम। आंग भी समाज अजी मोको असो जाय सिरिक छ, आपणो गुण बदलगो। कसो खादे नूण, वसोज वेगो गुण। केरो खादे नूण, वरोज गाणो गुण। हाँ, जको केरो खादे नूण, वरोज गारे गुण। पण हनु छेनी, वसंतराव नायक आय जनाती नायकी आई, ओरंग सेवा भाया ला तो, अजी अब भी मुंडी हलार मसवेन आवगे छा पाणी उपरेती घाल जेर। अजी लाचारी हेटच छा पण। आपणे नातेती तो भी, अब राजू महाराज केरो जू। क्या रे? हाँ? ये गणेश पवार, ओर सामती 21 रुपया। हा, खरोखरच ई भजन सांभळन गणेश पवारे सामती 21 रुपया सप्रेम भेट। ओरो साथोसाथ हमारो चंदर महाराज, हमारो याडीरो पुजारी, चिंतामन तांडा रहिवासी, ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट छ। जगदंबा सेवालाल अनेक हाते दिए उंदुर हरिवेल मांडवार कारणो। ओरो साथोसाथ हमारो, हाँ, उमला नाईक तांडा हमारो शंकर महाराज, एकनाथ महाराज, याडीरो पुजारी, ओर सामती भी 21 रुपया सप्रेम भेट छ, जगदंबा सेवालाल अनेक हाते दिए। साथोसाथ जगन मार पोतो। हाँ। 21 रुपया। हमारे उमला मामारे पोतो जगन, ओर सामती भी 21.25 रुपया सप्रेम भेट छ, सेवालाल अनेक हाते दिए। ये शंकर राठोड, उमला नाईक। हाँ, ई भजन सांभळन हमारो शंकर उमला नायक तांडा रहिवासी, हमारो हुन्ना सतीरो भक्त, ओर सामती भी याडीर भजनेर माई 21 रुपया दच, जगदंबा सेवालाल अनेक हाते दिए। नमती सेवालाल महाराज की जय। सेवा जावजो कनाती रे, सेवा आयो जनाती रे, कनाती रे, सेवा आयो जनाती रे। और साथोसाथ खीरू पवार, ये तांडेरो। हाँ, ये तांडेर रहिवासी खीरू पवार सामती भी 51 रुपया सप्रेम भेट दच। ओरो साथोसाथ हमारो रामलू भिया भजनकारी, ये तांडेरो रहिवासी नल्ला मडुगु डगर गोच, ओर सामती भी 21 रुपया सप्रेम भेट दच, जगदंबा सेवालाल अनेक हाते दिए। हाँ, ई भजन सांभळ हमारो मारुति महाराज भजनकारी धर्माराम तांडा, ओर सामती भी 21 रुपया सप्रेम भेट दच, जगदंबा सेवालाल अनेक हाते देणो कत नंबर 30। लक्ष्मण पवार, ये तांडेरो। हाँ, ये तांडेरो हमारो लक्ष्मण पवार, ओर सामती भी 21 रुपया सप्रेम भेट दच, जगदंबा सेवालाल अनेक हाते दिए कत नंबर 30। सेवालाल महाराज की जय। हाँ, और साथोसाथ इटल राठोड, ये तांडे रहिवासी, ओर सामती 21 रुपया। हाँ, इटल महाराज, ओर सामती भी 21 रुपया सप्रेम भेट दच, जगदंबा सेवालाल अनेक हाते दिए कताणी। हाँ, जो आपणे आपणो उमला मामा बोलो अब, उपरेती पाणी घाले जको 60-62 आंग आपणो संत रामराव महाराज आता आपणेन ज्ञान, बुद्धि, अक्कल घालो छ। ई कोरी कोर आपणेन कन कोनी बेसे दिने, ऊ भजन कोनी बोलोळा तो पण तसे समाना को, दौड़ी दौड़ी आजो मारो गुरु रामराया, दौड़ी दौड़ी आजो मारो गुरु रामराया। दौड़ी दौड़ी आजो मारो गुरु रामराया, दौड़ी दौड़ी आजो मारो गुरु रामराया। ए दौड़ी दौड़ी माही चांद जलमो, पडगो वजाळो रे, पडो तारो पाया। दौड़ी दौड़ी आजो मारो गुरु राम राया, आजो मारो गुरु राम राया। आओ, तारो बोल मीठो अंबर वाणी, लाग जाय तार समाजेन ठोकर तो लोई कोनी निकळ, पाणी निकळ। केताणी सेवालाल महाराज आपणे सारू वाचा के मेलोच। तारो बोल मीठो अंबर वाणी, लाग जाय ठोकरे ती निकळ आयो पाणी। गोरू माही चांद जलमो, पडगो वजाळो रे, पडो तारो पाया। दौड़ी दौड़ी आजो मारो गुरु राम राया, दौड़ी दौड़ी आजो मारो गुरु राम राया। आओ, 60-62 मा गोर गली जावे ते ते, कोरी कोर कन कोनी बेसे देते ते। उपरे ती पाणी घाल, मुंडी हालते ते रे, पडो तारो पाया। दौड़ी दौड़ी आजो मारो गुरु राम राया, दौड़ी दौड़ी आजो मारो गुरु राम राया। आओ, एक वाया जे रे, एक सण त्योहार तो आपणेन गोरमाटी आया केताणी भार बेसते ते। केर कृपा छ संत रामराव महाराजेर पुतळा याडीर परशुरामेरो पुण्याई छ केताणी उपरेती पाणी घाला तो हेट मुंडो बंद कोनी हुयो, मुंडी खाली हला जना वो उपरेती पाणी घालेर बंद किदे। ई कृपा आपणेरो सूर्या सरको जोत रामराव महाराज आया केताणी आपणे समाजेन अक्कल ज्ञान मळी, ज्ञानज मळी। अब ऊच कृपा वेगी केताणी बामण लोक माईर घरेम ले जाताणी आपणे थाळीर माई घालरे छ। ई पुण्याई आपणेन शेवट जाणो कतो रात दन भजन कीर्तन जे करते जाया तो आपणेन जगदंबा सेवालाल आपणेन कनाई कम पडेनी, कमज पडे। सभा माई हात पाडो संसार सुखी रे, घुंगड़ी म हात गोको जिंदगी म भूको। परजारो गोर जेन वरेन बलायो रे, पडो तारो पाया। दौड़ी दौड़ी आजो मारो गुरु राम राया, दौड़ी दौड़ी आजो मारो गुरु राम राया। कसेर केर कृपा छ, पवराम जन्म लीदो, बाळा परसुरो, ओरे सपना तीसेरो महिला धरारो। अधिवच गंगा आई, हांगोळी करलो रे, पडो तारो पाया। दौड़ी दौड़ी आजो मारो गुरु राम राया, दौड़ी दौड़ी आजो मारो गुरु राम राया। आओ, एन कच राजन की है मांडी हवेली, निर्धन की है झोपड़ी, माया है भगवान की तो सब भूमि पर खड़ी। ओन कच पवरा माई जन्म लीदो बाळा परसुरो, ओरे सपना तीसेरो महिला धरारो। आदि वचन गंगा आई समाज हंगोळी स्नान करलो। आते तलक हमारो भजन आयो। आते ती कोई बोलणो कितना नंबर ती श्री जगदम्बा आदि माया। वाह भाई वाह। वेद गुरु परछाया। तारे गुरु रे सेवा भाया। तारे गुरु रे आए। ए श्री जगदम्बा आदि माया। वेद गुरु परछाया। तारे गुरु रे सेवा। तारे गुरु रे आए। ए छोड़ गुरु ना दूर चले गो। वाह भाई वाह। धर्म सेरो भुला गो। जलम वायो चालो रे सेवा भाया। दुनियाचे बडे बडे विद्वान चलेगे छ, पण असे अखंड बाल ब्रह्मचारी रामराव महाराज, संत सेवालाल महाराज, हे अखंड बाल ब्रह्मचारी छ। इंदुरो जानेन डाग छेनी। बडे बडे असे संत जेलेर माई सेडरे छ, पण आपणे भगवानेन अंगार सको डाग छेनी। ओन असो संत आपणेन पुना मळो छेनी। आते तलक हमारो भजन आयो। हा, हानु केताणी ना। म 20 रुपया दूचू, म राजू महाराजेन स्वीकार कररो छू। देखो, मोटो प्रश्नार वात छी। हा, आचो मोटो प्रश्नार वात छ। देखो, रामराव महाराज सूर्यार जोत वेतो करताणीन। हा, ओन काळो रो गोरो, ओन लेणु छेनी रंगेती, सारी समाज उदार वेगो रे बापू तारे पगेती। हानु केताणी म 20 रुपया स्वीकार करू छू राजू महाराज। हा, ईज भजन सांभळन गंगाराम बेगमपेठ तांडा भजनकारी को? भजनकारी ओर सामती भी 21 रुपया सपेन भेट दच। और साथों साथ हमारे ये तांडेरो रहिवासी पांडु चव्हाण, ये तांडेरो रहिवासी, ओर सामती भी 21 रुपया सपेन भेट दच। और साथों साथ हमारो राजू, हमारो तांडेरो जमाई किरण, हमारो किशन भियारो जमाई, ओर सामती भी 21 रुपया सपेन भेट दच। जगदंबा सेवालाल अनेक खाते देखता नंबर ती। और साथों साथ, हा, ईज भजन सांभळ हमारो रावजी चव्हाण भजनकारी राजाराम तांडा रहिवासी। ओर सामती भी 21 रुपया सपेन भेट दच, जगदंबा सेवालाल अनेक खाते दिए। ओरी हरिवेल मांडवारी इतना नंबर ती। सेवालाल महाराज की जय।